पद नहीं देते मारियो अरे तू एठी बेंगा भलिया सेठे नाचुचु मुसियार कथा चारियाडे खोजी साई काई कि तू मते खोजुथुलु काई मो पाखे तोर कोन किछि काम थिला कि होला होला ये तू कोन किछु जानि पारलु कि लो कोन बा होला ये कथा नाही कोन ये नागर जाउची बधरे ना मलिकुल बस चोटी जाउची रहियो नहीं बधरे खाली धमकल अरे राम लीला ताऊ हबो नहीं आउ एठी रहि कोन आमे चसु बुकिला काई तसे कोन मास्टर किछि कहले कि हेलो मा तोर काई कोन कहइबो बा आ किए कहला बा नाच मास्टर तो तार आउ सिखेबार नाही बुढ़ा कथा झियो के जु आउ घरु पदा को भाग नहीं हां आउ ए जो नाच मास्टर ए जो कार्तिक मास कुकुर को भलिया खाली तो चारि पाखरे खाली लटर कटर होबा ओ थाबा एथिरे मोर जाय से केते हेटी अनेलु जब से मते किछि कहबा ना त छोई छोड़ देबी बुझिलु हां तू कोन छोई छोड़ेबा मु करा ताको गोड़े गोड़े जगिची आउ खातिरे दांत लगे दे ये गाली गली ये दांत लगेगा अभ्यास छान रे बुआ बुझिलु छाती एटा मो छाती बुझिलु 15 हारे जदी दांत लागि जीव ना पाटी छान पाटी जीव पाटीरे मोटे दांत नथिब बुझिलु सजनी आजो आउ ये हमरो गीत अभ्यास होउची दी गीत ये को गीत मास्टर सेई गीत हे बनगिरी हे दत्तागिरी ओ सेई गीत हेटी अनेलु मास्टर ये मुंह पूरा पानी कर देछि हां गाई गाइबे हां हे बनानी हे लतानी ये वो काठ चुप काठ ये गालू बोली कारखाना स्कूल कोआ पट्टा माने काट नो काट तू कहली का दादा को सुकुन ये काट बसुरी कोन काट तू कहली का सुकुन थवा गालू बोली की लॉक खाली की होंडा बुझिलु ए सुनो ए मास्टर एमिति कहबुने कहि दउची काई की हां माइटिया तू कोन जानि तू कहलु कला रहिए ये होची कला सिद्धि पेटेरे रखिले कोन नष्ट होई जीवो इनका परा घोषणा विद्या बुझिलु घोषणा विद्या कोन कहलु सजनी ता जम्मा सुन मोर टिके नाच टिके अभ्यास करते नाच बस के हां ला रेडी हे बनानी तो खरो मु ठीक बुझी गली कोन बा ये कथा रे नाही ये डे जाए बणी तू जोति काई पसर मु से कथा जानी खाली थ कलु अरे मु कोन खेती गली कहि हां तू कोन कलु हां ये कथा रे नाही ये गछरे पड़िला नाउ अते का जिनिस किए देखैछि देखौ छपड़ा को नली ध कलु हां ठीक कथा ये साथ ठीक अछि तम पाखुर हमर नाच सिखि परबे जति आमे नाच सिखिबो से सुर मास्टर पाखुर सिखिबो तम पाखुर नुआ अलग नहीं सिखाई सजनी आपने ये हुकुआ छिले आखी फांकी दे केल पटाई परबो हुकुआली देबी मला आउ कोन आमे एठी पड़ी रही कि आमे हम इज्जत इज्जत की करने बा केमती देला कोठी देला केतले देला क्या रे आखी कर दिलु बोली ओटा झोर इज्जत पड़ेला आउ से भूल करबिनी जमा करबनी अरे पुरंगी मास्टर एते कोन चाली छी कहिलो एते कोन चाली छी नाही मोर टिके सजनी की दाउती कोला कोला न पाइते कोन कोला कर लानी अरे तू कोन
କଳା ଦବୁଆ ଏ କଥାରେ ନାହିଁ ସୁନ ତାର ଠାକୁର ତଳେ ପଡିଛି ତାଙ୍କର ତୋରି ଭଳିଆ କେତେ ଭେଣ୍ଡିଆକୁ ଚାକି ଦେଇଥିଲୁ କାଠ ବୁଝିଲୁ ଚାଲି ଆସିଲା ଶୀଘ୍ର ପ୍ରସ୍ଥାନ କର ଯା ନହେଲେ ସବୁ ଯାକ ଦଫାକୁ ତୋଡ଼ି ଚାଲିଛି ହଁ ତମେ ଠିକ କହିଛ ପୁରା ବସ୍ରେ यार पूरा देह हेलानी जाते ना जमा जाऊ ଜୀବନ ଲଗେଇବେ ଗୁଗୁଲା ସାରେ ତେମେ ଆପଣ ଏଇ ଅବେଲାରେ ପେଣ୍ଟ ଗୁଗୁଲା କି ଗାଲୁ ପେଲି କୁଆଡେ ମାରି ଆଇଲେ କହିଲେ ମୁଣ୍ଡ ଜମା ଗରମ କରନା କହୁଛି ରାତିରେ ମାତିବି ହେଲେ ସାରେ ମୋ ଆଖିରା ଘରୁ ମତେ ବିଦା କରି ଜମା ଠିକ କରୁନ ନା ହେଇକି ମାସେ ଯଦି ହୁବଳା ମାସରେ କହୁଛନ୍ତି ତମେ କାହିଁକି ପଡି ଯାଉଛ କହିଲ ଯେ ତମେ ଯାଉ ନା ପୁଣି ଆସିବେ କିନ୍ତୁ ତମେ ଏବେ ଯାଅ ଯାଉ ଆସି କଣ କରିବ ଆସି କଣ କରିବ କଣ କରିବ ତମ ଜନ୍ମ କଣ କରୁଛି ନାଚ ଫାଚ ଶିଖିବା ଦରକାର ଆଉ ନା ବେଳାଟା ଆଜି ଭଲ ନାହିଁ ତେଣୁ ମାର କଲେଇ ଯିବେ ତା ଉଚିତ ହେବ ଶୁଣ ମାଷ୍ଟର ଆଉ ଜମା ଏ ଆଖଡ଼ା ଘର ମାଟି ମାଡ଼ିବନି ନହେଲେ ଫାଟିଯିବ ଛାତି ଫୁଟୁ ନା ଶନି ଗ୍ରହଟା କଟିଗଲା ଆଉ ଏ ଏକା ଆଖିଆ ଶୁକ୍ରଟାକୁ ବିଦାୟ କରିଦେଲେ ଅଖଣ୍ଡ ସାମ୍ରାଜ୍ୟଟା ମୋର ହେଇଲୋ ଏ କଥାଟା କୋଉ ମାର ଘରେ ଗଲା ଦୁଃଖ ଗଛରୁ ତଡକ ମାରିଲା ତାର ଗଛ ପଡି ମଲା ଆଲୋ ଇଏ ମତେ ସିଧା ମାଇଚିଆ ନ କହିକି ବୁଲେଇ ପକେଇକି କହୁଛି